नथुनिया पे लटके तुम जैसी छैला रे। अब भाई लटक रहे हम तो। अब नहीं, अब डोरी नहीं है। अच्छा, बड़ी नहीं है? डोरी नहीं है। डोरी। हाँ। नथुनिया पे काए भैया लटक जें का? लटक जें? नहीं लटक सकत। लिखवे वाले ने अगर लिखो कह रहे पटत दिखे। अरे ऐसे कैसे? नाक, नाक। झूला नहीं बोल रहे, सही बात है। तुम का सोच रहे, ये नथनी के लाने कह रहे? एक कहा पाए चक्कर में। कौन सी? इते तो तुम्हें छूबे ना नहीं मिलने। इतनी बुरी जगह छींकवा रहा का है? के नथुनिया पे लटके तुम जैसी छैला रे, नथुनिया पे लटके तुम जैसी छैला रे। ई फिरौना गलियारे। हमारी तो सोचो, छोड़ दो, अपनी देखो। का? फिरौना गलियारे, फिरौना गलियारे, काए लड़काएन कुंवारे, फिरौना गलियारे, लड़काएन कुंवारे। मोय अबे ते जानत नहीं है तुम जैसे। तुम जैसे को? लेकिन सुनो, हकीकत तो जा है का? का है? कि 2 गज लंबी मोरी चुटिया, देख संत छोड़े हैं कुटिया, देख संत छोड़े हैं कुटिया, देख संत छोड़े हैं कुटिया। जवान बूढ़े हारे। आहा। कैसे एक तुम ही अकेले नहीं है, तीन बात के आदमी हो ना, तीनों पन के लगे। तीनों पन। और? बालापन। और जवानपन, वृद्धापन। और का तीनों लगे। और अब एक पन तुम ही बता दो। अकेलापन। तुम अकेले हो का? कल्लू तो है हमारा। जे तो बैठे काल भैरव। बिल्कुल इस तुम पे सवार हो जाएगा। हाँ, सवार तो हो ले। काहे? ऐसे तुमसे क्या हुए का? ए लगा ले यारी, ए लगा ले यारी, बिना बिना कह के लगा ले यारी, बिना बिना कह के लगा ले यारी, बिना बिना कह के। नहीं, ये बात है, सही में कल्लू भैया तुम बहुत अच्छे, लेकिन ये बाल अच्छे नहीं हैं। अब जे कटवा दइयो, तब तो मुंडा करवा लइयो कल। मुंडा करवा लो तो अच्छे लगे। ये रेशमी जुल्फें, ये सरवसी आंखें। अच्छा। इन्हें देख कर जी रहे हैं सब। कि बातों से नहीं, बातों से नहीं, बातों से नहीं प्यार मिलता है। महबूब जो देख ले एक नजर, दिल को करार मिलता है, हाँ, दिल को करार मिलता है। उत्कृष्ट मुद्रा भैया, कर दो मुकदमा जारी अदालत में, जय हिंद मुरारी, बहुत बहुत धन्यवाद। मिलो। ए जो, अच्छा। हम तो बुलाए ना कि भाई I am ready. बिल्कुल तैयार ही हैं हम तो। जो है समय मिलन गोरी, गीता जिन सुनाओ, ए दैया, गीता जिन सुनाओ, ए दैया। बिल्कुल नहीं लग रहा। तो? नहीं लग रहा? हाँ, हाँ। अरे तो तुम्हारी से। काहे लगवा रही है झेल, झेल में खेल बिगड़ जे रे। आजा तनक घरी के लाने। किते? केवल तनक। आओ। समझदार को इशारा काफी। आजा तनक घरी के लाने, कड़ गई रात बची थोरी, बची थोरी, सो मन की लगी बुझा मोरी। आजा तनक घरी के लाने, कड़ गई रात बची थोरी, बची थोरी, मन की लगी बुझा मोरी। कह रहे, इतना देर, हाँ, आ जाओ। और? लेकिन सुनो। सुनाओ। रणवन की भई झंड जिंदगी। वैसे तो ऊपर वालों नहीं सुन रहे हो, ऊपर से सरकार नहीं सुन रही। सुन रही, सुन रही, सब सुन रही। रणवन की भई झंड जिंदगी, रोवे परो लुगाई खाको, पुटिया रो भौजाई का, पुटिया रो भौजाई का, पुटिया रो भौजाई का। ए अपनी तपनी प्रीत पुरानी। ए! भौजाई तो आज ये बन गई। भौजाई हते हमेशा से। आज ये बनी। ए अपनी तपनी प्रीत पुरानी, विधि का ए इशारन में, इशारन में, इशारन में, मिले हैं उतई पहाड़न में, मिले हैं उतई पहाड़न में। कि काम धंध गओ भाड़ में। आहा। हमें ऐसो लग रहा हो, ऐसो हमें अनुमान हो रहा हो। कैसो? ऐसो। कि काम धंध गओ भाड़ में, ए काम धंध गओ भाड़ में, जे ठलुआ लगे जुगाड़ में। काम धंध गओ भाड़ में, जे ठलुआ लगे जुगाड़ में। ठलुआ फिरत जुगाड़ में। इनको कह रो है, लेकिन नहीं, ऐसे तो हम नहीं, ऐसे तुम कह रहे का? नहीं, हम नहीं कह रहे। कि को को कात के हारे चलियो, कि को को कात के हारे चलियो, को को कात पहाड़न में। अब खुदा कह गए। सही बात। कि को को कात के हारे चलियो, को को कात पहाड़ में, लड़का लगे जुगाड़ में, काम धंध गओ भाड़ में, जे ठलुआ लगे जुगाड़ में। संगे चली गो कार में। कार में? कार में तो हम हैं, हमारे श्रीमान जी हैं। तो संगे चले? और क्या, फिर तो चले। ये संगे चली गो कार में, लेकिन ठलुअन से। ये संगे चली गो कार में, इन बिद नहीं जइगो हार में। कुशवाहा चौकी दिगवार, 51 मुद्रा हैं गजल की फरमाइश है। इसके बाद हमारे भैया सुमित